तो नमस्कार प्रणाम। हम आज झाड़ के अपना स्कूल के पीछे से 2 पेक मार के। तो देखी भैया, आज 5 सितंबर है, माने शिक्षक दिवस, ओकरा के इंग्लिश में टीचर डे कहल जाला। आई हमरा ख्याल से साल में एक बार आवेला, काहे से कि हम तो माने साल में 4-5 बार मना लीले, कबो कबो तो 8-8 बार मन जाला। तो देखी, हम मास्टर माधर मिश्रा माने हम मास्टर के साथे साथे पासियों के गुण पा ले बानी। रउआ ये बात के मानी, ऐसे कि बिना पढ़ैले लिखैले चल बन जाला, लेकिन बिना तार के तारी पियले हमरा से ना रहाला। जब तक हम 2 गिलास पिए नी ना, तब तक अपना स्कूल में हम सुते नी ना। तो जहिया जहिया पासी ना आवेला तहिया तहिया लबन उतार लीले, आ हिक भर पियला के बाद बचल खुचल अपना छात्र सन के पिया के साथ ही सुता लीले। अब देखी, बात बाटे शिक्षक दिवस के, तो हम साल में 8-10 बार मनाइए लीले, काहे से कि हमरा स्कूल के लइका सन सालों भर पियला स तारी। आ जब ओकन के बाप दादा के पता चली तो बताई रहे लोग उ मारी कि ना मारी। तू अपना बाल बच्चा के छोड़ के सरवा जाना सा लाठी भला लेके हमरा के मारे छोरी, उ सब बात हटाई। तो सुनी है कि ओकनी के बाल बच्चा जालो सा देवेला पेपर, आ जब रिजल्ट आवेला ओकनी के तो लाठी टूटेला हमरा देह पे। तो ये सब कारनामा के देख के माने हम अपना स्कूल के पिछुआरा वाला तार के तारी के साक्षी मान के वचन ले बानी कि भले हमरा देह पर डांटा टूटी, लाठी टूटी, बाकी तारी पियल हमारा से अब ना छूटी। काहे से कि जब तक हम तारी पियम ना तब तक सर हम जियम ना, आ स्कूल में सुतम ना। यही से कहले बानी कि लाठी टूटी तो टूटी, बाकी तारी ना छूटी। तो यह सब हमार आदत के वजह से माने हमार जहे तहे शिक्षक दिवस मनत रहेला। कब हमार छात्र के बाबूजी मना देला लोग, तो कब हमार साक्षात छात्र मना देवला सब। तो ये सब छोट मोट त्योहार वो लोग खातिर बा जे साल में एक बार मनावेला लोग। हम तो माने बुझ जाए कि हम MMN माने मास्टर माधर मिश्रा नाम हो हमार। हम तो साल में 8-10 बार टीचर डे मना दिले। हमार तो शिक्षक दिवस जहे तहे मनत रहेला, जहे तहे। ये हमरा खातिर कोनो नया बात बा? हमार तो जहाँ मन करेला वही जब मन जाला। तो एक बार के बात हो कि माने हमार पढ़ावल लइका, माने हमार एकदम पढ़ावल लइका पूरा मेहनती लइका BA कर रहे। और जब BA क के डोरीगंज में बालू काटत रहे तो ओकरा कोई याद पड़ल कि अरे ये तो माधर मिश्रा के देन हो कि माने एजवा आज हम माने बालू काटतानी BA क के। सोचल कि हमरा के जब माधर मिश्रा तारी पिया के स्कूल में ना सुतैतन तो हम BA क के बालू ना करती। तब का जैसे सोचल तैसे ही एकदम बालू काटल छोड़ के बेलचा उठैलक, एकदम चल पड़ल हमरा खोजी में। जब हमरा के तोरैया बाजार पर देखल तब तो एकदम सार खानी जब तुरा के चलल हमरा पर, तो लग सारा लोग हाँ हाँ कहते बा, तो लग तो माथा पर हमरा बेलचा से टीचर डे मनानू दिलक। वे हमार होनहार लइका टीचर डे मनैल कि हम कसम खा लेनी कि यहाँ अब लइका लोग के तार के तारी ना पियाए। अब वह 2 दिन पर मैंने एगो फ्रूटी मंगा के पिया देवे बाकी तारी। अब देख ली, आज शिक्षक दिवस आ सब मास्टर लोग एक जगह अपन शिक्षक दिवस मनावत हुई लोग, लेकिन हम जब सुबेरे से निकलल बानी तो मैंने अभी तक 3-4 जगह टीचर डे मना चुकल बानी। मैंने पूछा कि सवेरे सवेरे हमार लइका के बाबूजी आ गई हन, अब मैंने वही लाठी से टीचर डे मना दिल नहर पर। माने लइका तो लइका के बाबूजी तक तो बात ठीक रहा, अब तो लइका के माइयो बना देता है टीचर डे झाड़ू से बेलना से। तो अंत में हम यह कहें कि सुनो लोग, एगो बात कहतानी दिल के, सब लइका तारी पियत रहो सब मास्टर के साथे मिल के, जान जात रहो सब जब लइका के बाप तो हमार लंबाई चौड़ाई 10 ना। तो तूर के अपन सारा वचन पियल छोड़ देनी तारी के, अब स्कूल में सुत जाता नहीं, रोज ½ लीटर एगो फ्रूटी मारी के। आज 5 सितंबर हो तो माने आज शिक्षक दिवस हो, तो सब दर्शक लोग माने टीचर डे सेलिब्रेट कर लोगन। आ हमार तो बर्बादी सो के सब्सक्राइब कर लोगन, आ लाइक कमेंट शेयर कर दिया लोगन।